শ্যাম চাঁদের উদয় আনন্দ মায়ের খিরখির ছানা মাখন বর্তমান কলা খিরখির ছানা লুটিয়া লুটিয়া খাই যতে গোয়ালা লুটিয়া লুটিয়া খাই যতে গোয়ালা আনন্দ মায়ের করো আনন্দ আনন্দ মায়ের চাঁদের মন্দিরে শ্যাম চাঁদের আনন্দ মায়ের আনন্দ আর দেহ দেহ বাণী বই নাহি আর দেহ দেহ নাই বই নাই আর সধনে সবাই বলে হরি হরি বল সধনে সবাই বলে হরি হরি দেহ দেহ বাণী বই নাহি আর সধনে সবাই বলে হরি হরি আনন্দ হইল বড় আনন্দ হইল আনন্দ মায়ের মনে ভুলিয়া রইল এদা মায়ের মনে ভুলিয়া রইল আনন্দ মায়ের চাঁদের মন্দিরে চাঁদের Happy birthday! আসলে দাও এখানে দিয়ে নমস্কার করে দাও फेसटा दिए पेजे चलबे तो प्रणाम प्रणाम कर प्रणाम देखान नमस्कार देखान बस
श्री नारायण वासुदेव अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं श्री राम गोविंदम अच्युतम कृष्णम अनंतम अपराजितम अदौखजं जगन्नाथं सर्गोस्तित्तं कार्यम अनादिनिधनं विष्णुं त्रिलोकेशं दिव्यं नारायणं चतुर्बाहुं शंखचक्रगदाधरं पीताम्बरं धरं नित्यं वनमाला विभूषितं शिवत्साङ्कं जगत्सेतुं श्रीकृष्णं श्रीधरं हरिं प्रपद्येऽहं सदा देवं सर्वकामार्थसिद्धये प्रणमामि सदा देवं वासुदेवं जगत् श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव जं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तवन्नति दिव्यस्तरुवैवेदे संगपदकल्पनिषद दर्गायन्ति जं साम्ब धनावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुस्रासुरगणः देवाय तस्मै राम वरं धरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वं